त जय जोहार संगवारी हो। ज्यादातर हर इंसान के सपना रथे भाई केदारनाथ एक बार जाना ही है। वैसे ही छत्तीसगढ़ के खेमराज साहू, जेकर सपना रहिस भाई केदारनाथ जाके चोटी पर अपन झंडा फहराना। छत्तीसगढ़ के खेमराज साहू जी केदारनाथ चल दिस भाई अपन पूरा टीम लेके, जे ह -17 डिग्री होए के बावजूद भी 12,000 फीट ऊंचा चघ के भाई और अपन भारत देश के झंडा लहरा दिस भाई केदारनाथ के चोटी म। ओकर पूरा टीम भाई सफलतापूर्वक चोटी म पहुंच के भाई भारत के झंडा लहरा के छत्तीसगढ़ के नाम रोशन कर दिस भाई। त संगवारी हो, खेमराज साहू, जे ह गरियाबंद जिला के रहोइया। त संगवारी हो, बहुत खुशी होत हे कि छत्तीसगढ़ कोई इंसान जाके केदारनाथ के चोटी म -17 डिग्री म जाके अपन भारत देश के झंडा लहरा दिस भाई। त संगवारी, का आप मन भी केदारनाथ जाना चाहत हा? अगर जाना चाहत हा त कुछ नया ही करके आहा भाई, जेला यादगार पल रहे ओ दिन ह आप मन। त संगवारी, का आप मन छत्तीसगढ़ के रहोइया, त ए खेमराज साहू भाई बर, जे केदारनाथ जाके भाई अपन भारत देश के झंडा लहरा दिस, ए भाई के लिए भाई वीडियो ल एक लाइक और एक सब्सक्राइब तो बनथे भाई। त देर का बात के भाई, मोर चैनल सब्सक्राइब करा, ताकि मैं आप मन बर नए नए वीडियो ला सका।